घणा बखत पहली की बात है। एक गांव में एक ब्राह्मण खुद री लुगाई और टाबरों के सागे रहतो हो। बीकी जिंदगी घणी खुशहाल ही। बीके कने भगवान को दियोड़ो सब कुछ हो। खेत, जमीन और पीसा हा। बीकी जमीन भी घणी उपजाऊ ही, जिणमें वो जो चाहतो फसल उगा सकतो हो। पण एक समस्या ही कि वो घणो ही आलसी हो। वो कदेई काम कोनी करतो हो। बीकी लुगाई बीने समझा समझार थक गी ही। खुद रो काम खुद करो, खेत पर जार देखो। पण वो कदेई काम कोनी करतो हो। बीकी लुगाई बीके आलस से घणी परेशान रहती ही। एक दिन एक साधु ब्राह्मण के घरे आयो और ब्राह्मण बीको घणो आदर सत्कार कर्यो, सम्मानपूर्वक बीकी सेवा करी। साधु ब्राह्मण री सेवा से घणो प्रसन्न होयो और खुश होर साधु केयो, मैं थारे सम्मान और आदर से घणा खुश हूँ। थे कोई वरदान मांगो। बाबा, थे मने कोई ईसा मिनख दे दो जो म्हारा सगळा काम कर दे। चोखो है, ईसो ही होवेगो। पण ध्यान रेवे, थारे कने इतरो काम होणो चाहिए कि तू बिने हमेशा व्यस्त राख सके। आ कहर बाबा चाला गया और थोड़ी देर में एक घणो मोटो राक्षस जेड़ो जिन्न प्रकट हुयो। मालिक, मने कोई काम दो, मने कोई काम चाहिए। ब्राह्मण बीने देखर पहली तो थोड़ो घबरा गयो और सोचण लाग्यो। जल्दी काम दो, ना तो मैं तने खा जाऊंगो। जाओ और जार खेत में पाणी नाखो। आ सुणर जिन्न तुरंत गायब होयो। पछे ब्राह्मण चैन की सांस लियो और पाणी पीण लाग्यो। पण जिन्न थोड़ी देर में पाछो आ गयो। सगळो काम हो गयो है, अब और काम दो। ब्राह्मण घबरा गयो और केयो, अब तू आराम कर, बाकी को काम काले करजे। ना, मने काम चाहिए, ना तो मैं तने खा जाऊंगो। तो जाने खेत जोत ले, ईमें थने पूरी रात लाग जावेगी। जिन्न गायब हो गयो। आलसी ब्राह्मण सोचण लाग्यो कि मैं तो घणो चतुर हूँ। वो पछे जीमण ने बैठ गयो और लुगाई से केयो, अब मने कोई काम कोनी करनो पड़ेगो, अब तो जिंदगी भर को आराम हो गयो है। ब्राह्मण री लुगाई सोचण लागी कि कितरा गलत सोच रया है। इण बीच वो जिन्न पाछो आ गयो और बोल्यो, काम दो, म्हारो काम हो गयो है, जल्दी दो, ना तो मैं थने खा जाऊंगो। ब्राह्मण सोचण लाग्यो कि इब तो म्हारे कने कोई काम ही कोनी बच्यो, इब कै होवेगो? तभी ब्राह्मण री लुगाई कही, सुणो जी, मैं इने कोई काम दे सकूं हूं के? दे दे, दे तो सके, पण तू इने के काम देवेगी? थे चिंता ना करो, वो मैं देख लूंगी। ब्राह्मण री लुगाई जिन्न री तरफ देखर बोली, थे बारे जार म्हारे कुत्ते मोती की पूंछ सीधी कर दो। ध्यान राखजो, पूंछ पूरी तरह सीधी हो जावणी चाहिए। जिन्न चालो गयो। बीके जावते ही ब्राह्मण री लुगाई बोली, देख्या, आलस्य कितरो खतरनाक हो सके है। पहली थाने काम करनो पसंद कोनी हो, और इब थाने खुद री जान बचावण वास्ते सोचणो पड़े है कि बीने के काम दियो जाए। ब्राह्मण ने खुद री गलती को एहसास होयो और वो बोल्यो, तू साची कहवे है, अब मैं कदेई आलस्य कोनी करूंगो, पण मने डर ई बात रो लाग रियो है कि आगे म्हां इने के काम देवांगा। ओ मोती री पूंछ सीधी करने आवतो ही होवेगो। मने घणो डर लागे है, म्हारी जान पे बन आई, अब तो वो मने मार डालेगो। आ सगली बात सुणर ब्राह्मण री लुगाई हंसण लागी और बोली, डरण की बात कोनी, चिंता मती करो, वो कदेई मोती री पूंछ सीधी कोनी कर पावेगो। वठे जिन्न लाख कोशिश के बाद भी मोती री पूंछ सीधी कोनी कर पायो। पूंछ छोड़ते ही पाछी टेढ़ी हो जाती ही। आखी रात वो आईज करतो रियो। अब थे म्हासूं वादो करो कि कदेई आलस कोनी करोगा और खुद रो काम खुद ही करोगा। ब्राह्मण लुगाई सूं वादो कर्यो और दोनों चैन से सू गया। अगली भोर ब्राह्मण खेत जावण वास्ते घर से निकल्यो तो देख्यो जिन्न मोती की पूंछ ही सीधी कर रियो हो। वो जिन्न ने छेड़ण वास्ते पूछ्यो, के हुयो? अब तक काम पूरो कोनी हुयो के? जल्दी करो, म्हारे कने थारे वास्ते और घणा काम है। मालिक, मैं जल्दी आ काम पूरा कर लेऊंगो। ब्राह्मण बीकी बात सुणर हंसते हंसते खेत माथे काम करण ने चाल्यो गयो। सीख, आलस ही मनुष्य को सबसूं बड़ो दुश्मन है। म्हारा यूट्यूब चैनल ने अबार सब्सक्राइब करो सा, नया वीडियो देखण वास्ते बेल आइकॉन जरूर दबाओ सा। आप म्हारा वीडियोस पर आपणा कमेंट जरूर देओ सा। वीडियोस ने लाइक करने आपणा भायला ने शेयर जरूर करो सा।